इंसानियत का चला कारवां. शुक्रिया एंड आई एम truly ऑनर्ड. आई डोंट नो मच. मैं ज़्यादा कुछ नहीं जानता हूँ क्योंकि जब मैंने रेडियो शुरू किया था तो मेरा काम ये था कि मैं लोगों को हंसाऊं, और मैं आज भी यही कोशिश करता हूँ कि लोगों को हंसाऊं, लोगों से बातचीत करूं, किसी तरह उनमें खुशी पैदा करें, और जो हो भी रहा है. लेकिन अनफॉर्चुनेटली कुछ चीज़ें ऐसी होती हैं जिससे मजबूर होकर मुझे कुछ करना होता है, और ये भी मैं इन लोगों से सीखा हूँ. माशाल्लाह प्रभु चावला साहब, इनको देखते देखते बहुत बड़े हुए, बहुत सारी चीज़ें सीखी. बट लेट मी टेल यू वन थिंग. एक चीज़ बहुत क्लियर है, जैसे आपने बताया अभी कि हार्मनी, पीस, सुकून, मजहब, इसकी कोई क्लास नहीं होती है. मुझे लगता है ना ही टेलीविज़न में, ना न्यूज़पेपर में, ना रेडियो में. ये चीज़ मुझे सिखाई गई थी मेरे ही घर पे. तो रेडियो मिर्ची ने कभी मुझसे ये नहीं कहा था कि तुम जाके माइक पे ये बोलना कि मुसलमानों को हिंदुओं से मोहब्बत करनी चाहिए, या फिर हिंदुओं को मुसलमानों से मोहब्बत करनी चाहिए. ये मुझे मालूम था. अफसोस इस बात का होता है कि जो लोग इस बात को नहीं समझते, वो खूब समझते हैं कि ये काम करने से हमारे बहुत बड़े बड़े फ़ायदे होते हैं. और मुझे अफसोस इस बात का भी होता है जो लोग इनके बातों में आते हैं वो सबसे बड़े बेवकूफ़ होते हैं इस दुनिया के. मैंने अभी हाल फिलहाल में, मैं ज़्यादा नहीं जाता हूँ लोगों के सामने, लोगों के बीच, क्योंकि मुझे ख़तरा होता है. लोग सुनते तो थे, देखने के बाद फिर कहते हैं कि अबे यार इसको सुन रहे थे, है ना. तो इसीलिए मैं छुप के रहता हूँ कि छोड़ो यार, कहाँ जाएंगे, लिसनरशिप ख़त्म हो जाएगी हमारी. तो लेकिन मैं निकलता हूँ. अब मैं बहुत अभी कुछ दिन पहले हिडन कैमरा लेके हम दिल्ली की उन 2 जगहों पे गए थे जहाँ पे ज़्यादातर 2 जगहें ऐसी थीं जो कि एक 100% मुस्लिम डोमिनेटेड एरिया था, दूसरा 100% हिंदू डोमिनेटेड एरिया. एक निज़ामुद्दीन मरकज़ था जहाँ पे ज़्यादातर जमातें जाती हैं. एक कालका मंदिर था. इत्तेफाक से मैंने कभी कालका मंदिर देखा नहीं था, तो मुझे लगा कि मुझे जाना चाहिए. तो जब निज़ामुद्दीन मरकज़ में गया था तो वहाँ पे मैंने अपना भेष ऐसा लिया था कि मैं और ज़्यादा मुसलमान लगूँ. मैंने दाढ़ी लगाई थी, मैंने टोपी पहनी थी, मैंने कुर्ता पजामा पहना था, और वहाँ पे जितने दुकानदार थे मैं उनसे मिला, मैंने सलाम किया, और सलाम करने के बाद मैंने उनसे कहा कि मैं आपसे बात करना चाहता हूँ. अचानक से मैंने अपना झूठा फ़ोन बजा के और फ़ोन पे बात करने लगा, और मैंने कहा ये कि जावेद साहब, हालात देख रहे हैं मुल्क के, ये तो मुसलमान एक हो जाए ना और मुसलमान ठान ले तो हिंदू फिर कितने हैं, और हम तो ऐसे हैं कि हम तो जिहाद करते हैं, फिर हम देखते थोड़ी हैं. आप यकीन करिएगा, मैंने जितने मुसलमान लोगों के सामने ये कहा, इन्होंने मुझे इतनी बुरी सुनाई कि मैंने ज़िंदगी में इतनी बुरी कभी नहीं सुनी. और ये पहली बार हुआ कि जितनी मैं गालियां खाता था इतनी ज़्यादा मुझे खुशी होती थी कि सामने मोहब्बत है. इसी तरह कालका जी जाके मुझे ज़्यादा अच्छा लगा, क्योंकि मैं कालका मंदिर पहली बार गया था. मैं बहुत सारे मंदिर में गया हूं, लेकिन क्योंकि मैंने ये देखा भी नहीं था और मैंने इस बहाने ये सोचा कि वहां चला जाऊं, तो मैंने फिर अपना भेष एक बदला. मैंने उसमें एक गुलाबी सा कुर्ता पहन लिया था, मूछें रख ली थी, एक टोपी लगा ली थी, और मैंने तिलक लगाया था. और एग्जैक्टली वहां के दुकानदारों के सामने जाके मैंने झूठा फ़ोन उठाया और ये कहा कि शंकर जी, ये तो देश हमारा है, अगर हम एक हो जाए ना हिंदू, तो फिर मुसलमान हैं कितने, गिने चुने मुसलमान है, पाकिस्तान भेजेंगे पता भी नहीं चलेगा. आप यकीन करिएगा, निज़ामुद्दीन से ज़्यादा झाड़ मुझे वहां पड़ी थी कि हिंदू धर्म तुझे ये सिखाता है कि अपने भाई को मार, हिंदू धर्म तुझे ये सिखाता है कि उनसे नफरत कर. मुझे धक्का देके सीढ़ियों से नीचे गिरा दिया था, और मुझे जब चोट लगी थी तो मुझे खुशी हुई थी कि मोहब्बत है यहाँ पे. जबकि मैं बहुत ज़्यादा रिस्की काम किया था, मुझे ये भी डर था कि कहीं लोग मारे ना, कहीं लोग पीटे ना. लेकिन मुझे इस बात की खुशी हुई कि इस मैसेज को इतने लोगों ने पसंद किया और इतने लोगों ने देखा कि आज की डेट में, मैं 14 साल हो गए मुझे रेडियो करते हुए. 14 साल का रेडियो एक तरफ और ये सोशल एक्सपेरिमेंट एक तरफ, जो कि हिंदू मुस्लिम को लेके हुआ था. एंड आई विल टेल यू व्हाट, हार्मनी, पीस और इंसानियत सिर्फ हिंदू मुस्लिम जिक्र करने से ही नहीं आती. ये छोटी छोटी चीज़ें, मुझे बड़ी खुशी होती है. आजकल हमारी दिल्ली में डेंगू है, बहुत सारी बीमारियां हैं. जब मुझे शो में लोग कहते हैं कि नावेद, मैं अनवर बोल रहा हूं और मेरा बेटा बहुत बीमार है और उसको प्लेटलेट्स की ज़रूरत है, मुझे 5 यूनिट खून चाहिए, आप यकीन करिएगा मैं एक अनाउंसमेंट करता हूं, उसका असर ये होता है कि जावेद के बेटे की मदद करने
25 سے زیادہ ہندو پہنچ جاتے ہیں جبکہ 2 مسلمان. ہمارا ایریا جہاں پہ میں رہتا ہوں وہاں پر زیادہ تر مسلم رہتے ہیں. مجھے بہت اچھی طرح یاد ہے یہ سوشل نیٹ ورکنگ سائٹس اتنی خوبصورت چیزیں ہیں, اتنی پیاری چیزیں ہیں, لیکن اس کا استعمال بھی ان لوگوں نے اپنی دکانیں چلانے کے لیے اتنا زہر گھول دیا, ان میں اتنا زہر گھول دیا, کچھ نہیں کرتے, ایک چنگاری چھوڑتے ہیں اور اس کو پھر ہم تیل ڈال کے اتنا بڑھا دیتے ہیں. تو میں 2 پیجز ایسے دیکھے تھے جس پہ ہندوستان میں کے ہی لوگ, ہندوؤں کے اتنا خلاف لکھا ہوا تھا مسلمانوں نے, اور مسلمانوں کے اتنا خلاف لکھا ہوا تھا ہندوؤں نے. یہ کچھ چنندہ لوگ تھے, اور مجھے پتہ چلا تھا کہ یہ کس نے لکھا ہے. تو میں نے ان کو فون کیا تھا, کیونکہ میں فون کرتا ہوں, میرا کام ہی ہے, میں لوگوں سے مذاق کرتا تھا. تو جو مسلمان تھا جس نے ہندوؤں کے خلاف لکھا تھا, میں نے یہ کہا تھا کہ میں فیس بک سے بول رہا ہوں, اور ہم ہر ہفتے چیک کرتے ہیں کہ کس نے سب سے اچھا پوسٹ ڈالا ہے. اور وہ ہندو تھے صاحب جنہوں نے مسلمانوں کے خلاف لکھا تھا. تو بولے جی بولیے. میں نے کہا آپ کو معلوم نہیں ہے کہ آپ بہت ریگولر ہیں فیس بک پہ, تو ہم آپ کو 5,000 روپے کا چیک بھیجیں گے اگر آپ ہمیں صحیح سے بتائیں گے کہ لاسٹ پوسٹ آپ نے کیا لکھا تھا. تو اس نے یاد کیا, تو اس نے مجھ سے پوچھا آپ کا نام کیا ہے. میں نے کہا میرا نام محمد ہے اور میں فیس بک کا امپلائی ہوں. اب یہ 2 منٹ کے لیے سوچنے لگا, کیونکہ اس نے مسلمانوں کے خلاف بہت لکھا تھا. مجھے اس بات کا لحاظ بہت خوشی ہے کہ اس نے اس بات کا لحاظ کیا کہ ایک مسلمان فون پہ ہے, تو میں یہ نہیں بتا سکتا کہ میں نے مسلمانوں کے خلاف لکھا تھا, کیونکہ اس نے لکھا نہیں تھا, اس نے صرف فارورڈ کیا تھا, اسے بھی نہیں معلوم کہ کہاں سے آیا تھا. ایگزیکٹلی اسی طرح میں نے ایک ہندو کو کال کیا تھا جس نے مسلمانوں کے خلاف لکھا تھا. میں نے یہ کہا کہ میں فیس بک سے بول رہا ہوں اور میں شنکر بول رہا ہوں. تو مسلمان نے لحاظ رکھا کہ شنکر میرے سامنے ہے تو میں کھل کے برائی نہیں کر سکتا, یا میری زبان سے نکلے گا ہی نہیں قدرتی, کیونکہ اس نے بھی وہی چیز فارورڈ کری تھی جو چلتی بھی آ رہی ہیں. میں آپ سے صرف یہ ریکویسٹ کرنا چاہتا ہوں, آپ سب لوگ مجھ سے زیادہ ذہین ہیں ماشاءاللہ, اور میں میڈیا میں اپنے آپ کو اس لیے نہیں سمجھتا کیونکہ میں ان سے زیادہ نہ قابل ہوں نہ ان سے زیادہ سمجھدار ہوں. میں بہت ہنسانے آیا تھا, لیکن اب کیونکہ حالات ایسے بدل جاتے ہیں تو مجھے لگتا ہے کچھ کرنا چاہیے. یہ بہت کم لوگ ہیں جو ہم میں آپس میں دوریاں پیدا کرنا چاہتے ہیں, بہت کم, اور ہم بہت سارے لوگ ہیں جو ایک ساتھ رہنا چاہتے ہیں. بہت افسوس ہوگا مجھے کہ ہم بہت سارے ہو کے اگر ہار گئے. تو مجھے اس چیز کی امید ہے انشاءاللہ کہ آنے والے وقت میں ہم ایک دوسرے کو سمجھیں گے, چاہے وہ کوئی بھی میڈیا ہو, کوئی بھی طریقہ ہو, کوئی بھی بات ہو. ضروری نہیں ہے انسانیت پھیلانے کے لیے مائکی ہو, انسانیت پھیلانے کے لیے پیپر ہو یا پھر ٹی وی چینل ہو. آپ دل نیک رکھیں, صاف رکھیں, انشاءاللہ اپنی نیت اچھی رکھیں تو ضرور جیت ہوگی ہماری.